एक महीना दिसंबर पूरा बाबा जी का महीना होथे, सतनाम महीना होथे। मैं ज्ञानी नहीं हूँ, मैं संदेश नहीं देवत हूँ, मगर 1 दिसंबर से लेके 31 दिसंबर तक सतनाम माह मानता हूँ मैं। संगवारी हो, सुंदरानी जो है, मोहन सुंदरानी जी 50 साल से एक चैनल चलावत हे छत्तीसगढ़ी संस्कृति ला लेके, छत्तीसगढ़ी गीत संगीत, बोली भाखा ला लेके, लेकिन खास करके सतनाम, सतनाम जो सत्य नाम धर्म के लिए हे, ओखर लिए खास लगाव हे। अउ का लगाव हे, काखर सेती का ऐसे शक्ति हे जेन ला वो जानथे सर हा, आज उही बारे में चर्चा करबो। ध्यान से आप मन ये वीडियो ला देखू और अच्छा लगही तो शेयर जरूर करहू। एक सर, बहुत बहुत स्वागत हे आप मन के। जय सतनाम साहेब। जी, बताते हो सर, जो गुरु घासीदास बाबा जी के ओखर कृपा, सतनाम के प्रति जो आपके प्रेम हे, वो कैसे एक हवय, ओला जाहिर करते हो आप? आज कोनो विश्वास करे या न करे, मैं सतनाम ला सबसे ज्यादा मानत हूँ। काबर सतनाम समाज के तो आशीर्वाद हवे मोर ऊपर, मगर एकर पहले आशीर्वाद मोला बाबा जी के आशीर्वाद मिली। काबर मैं जब ये लाइन में, कला में लाइन में आयो, मोला विफलता ही विफलता दिखे, मोला कुछ समझ में नहीं आए। मैं गिरौदपुरी गयो। जी। गिरौदपुरी में दर्शन करके जब वापस लौट रहे तो मोर दिमाग में आए, मैं काबर अतका पैसा गमा के और मोर को इनकम नहीं होत हे। मैं पहला कैसेट सतनाम समाज के श्यामे शास्त्री देवी एकर संग भेंट हुई। ओकर संग पहला मैं जब निकालो ऑडियो, तब ऑडियो निकलत रहते, ऑडियो टेप निकालो। जी। मोला अतका यश मिले, मैं ओकर कल्पना नहीं कर सकत हूँ। ओकर बाद मैं लगातार अपनी श्रीमती ले बरोबर नियमित रूप बाबा जी के दर्शन करे बर गिरौदपुरी हो चाहे भंडारपुरी हो, जहाँ जहाँ समय मिली, मैं बरोबर बाबा जी के दर्शन करे बर आज भी जावत हूँ। या मोला कोनो गांव में कोई प्रोग्राम में मोला कहीं बुलावत हे तो मोला अगर पहले जैतखाम दिखते ना, पहले गाड़ी में से उतर के मैं वहाँ पे भूल चूक क्षमा मांगत हूँ। त मोला पूर्ण विश्वास है कि बाबा जी के आशीर्वाद मोर ऊपर हवे और मैं तो चाहूँ पूरे छत्तीसगढ़ पे बाबा जी के आशीर्वाद बने रहे। समाज कोई भी हो, समाज नहीं, एक आस्था होना चाहिए। वो आस्था मेरे अंदर के रोम रोम में सतनाम सतनाम भरा हुआ है। जी। और उसी का फायदा मुझे मिलता है। जी। आज मैं आपको नई चीज बता रहा हूँ। जी। हर धर्म हर महीना मनाता है। आएगा श्रावण महीना तो भोलेनाथ का पूरा महीना श्रावण महीना मनाता है। आएगा कार्तिक महीना, भादो महीना, हर महीना एक समाज ने अपना मान लिया है कि अभी आप मान रहे हो कि फागुन महीना है तो होली का महीना, श्रावण महीना है तो भोलेनाथ का महीना, भादो कार्तिक आई तो देवी का महीना, पूरा महीना देवी के पूजा होता है। चैत नवरात्र। आज मैं ज्ञानी आदमी नहीं हूँ, मगर आप मन ला बता दूं, एक महीना दिसंबर पूरा बाबा जी का महीना होथे, सतनाम महीना होथे। मैं ज्ञानी नहीं हूँ, मैं संदेश नहीं देवत हूँ, मगर 1 दिसंबर से लेके 31 दिसंबर तक सतनाम माह मानता हूँ मैं। मैं कोनो ला जबरदस्ती नहीं करत हूँ, मगर मोर अंदर के आत्मा आवाज निकलथे कि सतनाम माह, आप अपन दिसंबर माह बोलते, मैं अपने स्टाफ और कलाकार ला बोलता हूँ कि 1 दिसंबर से 31 दिसंबर तक सतनाम माह है, दिसंबर मत बोला करो, सतनाम महीना बोला करो। जी। तो ओकर मैं आप बताता हूँ। जी। अगर जैसन मैं आज भी हमर सतनामी भाई मन, बहनी मन ला कोई संदेश नहीं देवत हूँ। जी। मैं अपन जो करत हूँ वो आप मन ला बताऊं। 1 दिसंबर से लेकर 31 दिसंबर तक जे पुरुष, नारी, कन्या, चार सोमवार आही या पांच आही, मैं कोई हिसाब नहीं लगाया हूँ। सोमवार ला जे उपवास रखही बाबा जी के, ओला निश्चित रूप से ओकर परिवार, ओकर इच्छा पूर्ण होही। ये मैं अपन आत्मा से बोलत हूँ, मैं कोई गुरु नहीं हूँ, मैं कोई आप मन अनुभव, ना कोई मैं ज्ञान, अपने दिल और जो आवाज आथे बाबा जी के, वो बता रहा हूँ। दिसंबर छोड़ के सतनाम माह 1 दिसंबर से लेके 31 दिसंबर, वैसे तो 12 ही महीने सतनाम चलत है, मगर एकर अगर दिसंबर की जगह सतनाम माह बनाया जाए, सतनाम महीना, तो मोला बोले में गर्व होथे। जी। आपन ये मत समझो मैं ज्ञानी हूँ, मैं अज्ञानी हूँ, मोला कुछ नहीं मालूम है। जी। मगर ये अतका मालूम है कि हमर दिसंबर माह सतनाम माह आवत है। जी। एला बोल के मोर दिल खुश होवत है। जी। कोनो के दिल पे ठेस पहुंची तो मैं ओला माफी चाहत हूँ। जी। मगर मोर दिल, मोर बाबा जी मोला दिखत है, तबो मैं दिसंबर माह ले सतनाम माह मानत हूँ। जी। तो और आप मन ला बता दूं, मैं लगातार आज दिवाली पर्व होने के बाद मोर स्टाफ, मोर कंप्यूटर के एडिटिंग वाले, मोर स्टूडियो रिकॉर्डिंग में पूरा 18 दिसंबर तक सिर्फ सतनाम के गीत रिकॉर्डिंग होही, सतनाम के वीडियो शूटिंग होही, ताकि मैं 18 दिसंबर के पहले 100 वीडियो, लगभग 100 वीडियो और 200 ऑडियो रिलीज करे के मोर प्लानिंग है और मोर सोचे हुए काम पूरन करने वाले सतनाम साहेब गुरु घासीदास बाबा जी हवे। मैं कुछ नहीं हूँ, मैं तो माटी के चोला हूँ, एक न एक दिन चला जाहूँ, ये तो मैं जानत हूँ, तभी तो खुश रहता हूँ। जेला मौत के डर लगथे, वो तो दिन भर डर डर के चलथे। मुझे पूरा मालूम है, राजा, महाराजा, फकीर, महात्मा कोनो नहीं रहे, तो मैं कौन से आदमी हूँ? हाँ जी। त मोला कोई डर नहीं है। कोनो ला अगर मोर बात में ठेस पहुंची होही, तो मैं दोनों हाथ जोड़ के ओकर माफी मांगता हूँ। काबर मैं आप मन ले बोल दे हूँ कि दिसंबर महीना सतनाम महीना है, क्षमा कर दे। ये मोर अंतर के आवाज है, मैं आप मन ला संदेश नहीं दे, तो मैं जरूर, जैसे श्रावण महीने में मैं उपवास रखत हूँ सोमवार के, वैसे 1 दिसंबर से लेके 31 दिसंबर तक जतके सोमवार आही, मैं बाबा जी के नाम से सोमवार के उपवास रखहूँ, मैं रखहूँ, मोला ओकर फायदा बाबा दिही। ज्यादा का बोलूँ आप मन ला, मैं पुनः अपन जो बोले हूँ आप मन के, अगर थोड़ी सी भी अगर आप मन ले ठेस पहुँची, मोला क्षमा करबे। बाबा जी से भी मोला क्षमा लेके देबे, काबर ओला मैं भगवान सरीका मानता हूँ। और भगवान है, भगवान तो आप मन में भी भगवान हवे, आप भी भगवान है, जेमे आस्था रहिथे वो भगवान सरीका आशीर्वाद देथे। मैं का बोलूँ, जय सतनाम, जय सतनाम साहेब। जी, त बहुत सुघर हमन ला जानकारी दिस हे सतनाम के प्रति ओकर कतका आस्था हे, कतका विश्वास हे और कतका मानथे मोहन सुंदरानी जी हमन ला अभी बताइस हवय। त ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू। साथ ही साथ अभी 18 दिसंबर आने वाला है, ओकर पहली जैसे कि बताइस सर ह कि बहुत सारा ऑडियो वीडियो तैयार करत हे और आप मन बर देखे बर सुने बर मिलही गीत संगीत बाबा गुरु घासीदास जी के। ये वीडियो ज़्यादा से ज़्यादा आप मन शेयर करहू और कमेंट बॉक्स में जय सतनाम जरूर लिखहू और शेयर करे बर झन भुलाहू। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय जय सतनाम।